भारतया ओडिया भाषाया छगू लोक बाखं ज्वना वया। बाखंया नां खः गांयाम्ह अस्यः, शहरयाम्ह अस्यः व अस्यःतय् जुजु। थ्व बाखं भारतीय न्यकं बाखं नांगु सफुतिं भाय् हिला हयागु खः। भाय् हिलातःम्ह रजनी मिला खः। न्यनादिसँ। छन्हु खिउँसे च्वंगु चान्हय् निम्ह निखे चाःहिलाच्वंपिं गांया अस्यः व शहरया अस्यः वंवं छम्ह सिमा क्वय् नापलात। गांया अस्यलं थःगु छ्यनय् ल्वहं चू 1 म्हिचा क्वबिया वयाच्वंगु जुयाच्वन। शहरया अस्यलं नौ 1 म्हिचा क्वबिया वयाच्वंगु जुयाच्वन। अले गांया अस्यलं न्यन, "छं छु क्वबिया वइ हो आम्ह?" शहरय् च्वंम्हय्सिनं लिसः बिल, "जिं ला कपु 1 म्हिचा क्वबिया वइ हो, छं छु ज्वना वइगु ले?" गामय् च्वंम्हं लिसः बिल, "थ्व ला 1 म्हिचा कौ का, छन्त यः ला?" शहरय् च्वंम्हय्सित यःगुलिं वं न्यन, "छंगु कौया पलेसा थ्व कपु छन्त हिला काये यः ला?" निम्हं राजी जुयाः थःथःगु म्हिचा हिला काल। गामय् च्वंम्ह अस्यः लय्‌लय्‌तातां छेँय् वनाः कलाःम्हय्सित धाल, "थौं जिं छगू चलाखीपूर्ण ज्या याना वया। जि थौं छुं ज्या मवःगु सख्वाः चुं बियाः मू वंगु कपु हिला हया।" शहरय् च्वंम्ह अस्यलं नं छेँय् वनाः कलाःम्हय्सित धाल, "थ्व संसारय् चलाखपिं मनूत यक्व हे म्हो जक दइ, उपिं मध्ये जि नं छम्ह खः। जिं छम्ह मूर्खयात ठगय् यानाः वइके च्वंगु कौ जिके च्वंगु नौ बियाः हिला हया। व मनू ला म्हिचा चाय्काः स्वइबलय् नौ खनाः नुगः च्वय् तज्यानाः सी का। सीसा थसिना, सुनां उज्वः मूर्खयात च्यूताः कयाच्वनी?" इमिसं हिला हःगु वस्तु स्वये धकाः इमि मस्त आय्‌बुक पियाच्वन। इमिसं हिला हःगु वस्तु चाय्काः स्वःबलय् ला इपिं जिल्ल जुइक ल्वहं चू व नौ खन। इमित अथे झंगः लाःगु खनाः इमि ख्वाः लज्यां ह्याउँसे च्वनाः थस्वः हे मछाल। निखा छेँय् च्वंपिं थःथःपिनि कलाःपिन्सं भाःपिन्त मारी ब्वःबिल। "धक्कु बाज छ, उलि नं मस्यू ला मूर्ख मनू? न्याये धकाः वंम्हय्सित न्याना हल का, खुं खुँयात ठगय् याना हल का।" तर इपिं छन्हु निम्हं नापं हानं बजारय् नापलात, साप इपिं नापलायेवं न्हिल। इपिं पासापिं जुयाः निम्हं जानाः ज्या यायेगु बिचाः यात। इमिसं थःपिं मबायेगु धकाः द्यःया महाप्रसाद छवं मेम्हय्सित नकाः पाः फल। शहरय् च्वंम्ह अस्यलं वासेक्क न्हिलाः धाल, "झीपिं निम्ह जक जानाः ज्या यायेवं झीत ठगय् याइपिं मेपिं सु दइ थन? झीसं जक सकसित ठगय् याये फइ का। झीपिं मनूतय्गु लस्कर दुथाय् बजारय् लँय् मनूत शुद्ध जुइक म्वःल्हुइगु घाटय् अले पवित्र देगलय् वनेगु नि।" मेम्हय्सिनं धाल, "झीसं लुँ तिसा जक खुइगु मखु, व ला खुइगु तसकं अःपु। झीसं ला बर्मूया कपालय् इलातःगु श्रीखण्ड व बाबांलाःपिं मिस्तय्गु मिखाय् च्वंगु अजः तकं गथे यानाः खुया कायेगु धकाः स्यू।" इपिं अनं वन। अले छम्ह बुरीम्हय्सिगु छेँय् दकलय् न्हापां खुइगु बिचाः यात। बुरी तःमि, तर व धुसि लूमखनि, तुतां चुयाः बुरी न्यासि वनाच्वन। बुरीया छेँय् वने न्ह्यः अस्यःतय्सं बुरीया बारे दक्व खँ सीकल। इमिसं बुरी नापलायेवं हे तुति भाय्‌गय् यानाः धाल, "यः निनि, इहिपाः याःगु उलिमछि दये धुंकल, छ छकः धकाः थः छेँय् वःगु मखु का। तर जिमिसं छन्त ल्वःमंकागु मरुनि, मचाबलय् छ जिपिं नाप म्हितीगु, जिमिसं छन्त गुबलें ल्वःमंकागु मरुनि। जिमि काय्‌यात इहिपाः यायेत दक्व जुरय् याये धुन, आः छ छेँय्म्ह दकलय् थकालि जुयाः छेँय् छकः स्वः वा। लंलिं फिनाः जिपिं नापं तुं नु।" बुरी थःछेँय् मवंगु नं ताः हे दये धुंकल खनी, थःछि तसकं तापाः। थः छेँजःपिन्त जक ई बिब्यूगु बिचाः यायां ठीक। बुरिं थः ल्यासेबलय् व मचाबलय् दक्व खँ लुमंकाः मिखां ख्वबि हाय्‌कल। थथे पाहां वयाः थःत छेँय् थ्यंक वयाः लसकुस याःगुलिं बुरीया नुगः तसकं चकन। बुरिं इमित क्वाःगु चिकं बुलाः क्वाःगु लखं म्वःल्हुइकेगु इच्छा यात। उकिं बुरिं लुँया ख्वल्चाय् तयाः चिकं बिल, अले थः काय्‌यात इमित म्वःल्हुइगु चाहिँ पुखू क्यनाबी धकाः ज्या वात। अस्यःतय्सं थःगु म्ह छम्हं चिकं पात, पुखुलिइ वनाः म्वःल्हुल। अले लुँया ख्वल्चा पुखू सिथय् झालय् सुचुका बिल। आकाझाकां छम्ह अस्यः लुँया ख्वल्चा क्वखं यंकूगुलिं ल्यूल्यू वनाः हाला जुल। क्वः धइपिं साप हे दुष्ट। बुरिं इमित जा नकूबलय् थ्व खँ धाल। अले इमिसं नं थुकथं नं धाल, "इमिसं म्वाःमदुगु ज्या याये होश हे मदय्क जिमिसं चाहिँ लुँया ख्वल्चा सिथय् तयाः क्वः छम्ह वयाः चाहिँ नि क्वखं क्वानाः ब्वय्‌का यंकल। तर वं तापाक यंकाः कुर्कल, गन कुर्कल धयाः जिमिसं स्यू मस्यू, आः लुइके हे मफु।" बुरीया काय्‌म्हं व दक्व मखं पहः यानाः स्वयाच्वंगु जुयाच्वन। इमिसं स्वयेबलय् काय्‌म्ह ध्वाथः थें च्वन। लुँया ख्वल्चा तंगुलिं बुरीया नुगः मछिना वल। थःम्हं सिजःयागु अथवा धलःतियागु वा वहःयागु ख्वल्चाय् चिकं तयाः बीमाःगु धकाः पस्ताय् चायाच्वन। बुरी ख्वल्चा तंगु मभिं, उकिं थः इहिपाः थासय् वने मखु धकाः धाल। बुरिं वया काय्‌यात इहिपाः याइथाय् छ्वत। काय्‌म्ह सल गयाः अस्यःत नापं वन। लँय् वंवं अस्यःतय्सं धाल, "दाइचा, जिमि तसकं नयेपित्यात, छंके यक्व तिसा दु, व छता बन्दः तयाःसां झी स्वम्हय्सियां गाक्क नये दइ।" अले बुरीया काय्‌म्हं धाल, "छाय् थज्याःगु थिकेगु वस्तु मी हो? ज्यालगय् मजूपिं मनूतय्सं जकं अथे याइ का। थन जितः ध्यबा पुले माःपिं यक्व दु हो। छिमिसं ज्या मछिंक छुं ज्याखँ याये म्वाः। जिं थनयापिं मनूत लिसे खँ ल्हानाच्वनेबलय् छिमिसं जिं धाधाथें या। सुनानं छिमित छगू कि निगू धकाः न्यंसा छिमिसं निगू धा, थुल ला? अस्यःतय्‌सं लय्‌लय् तायाः ज्यू धाल। न्ह्यागु जूसां छगूया पलय्‌स निगू धायेवल खः नि धकाः इपिं दंग जुल। बुरिया काय् गांया साहुथाय् वनाः मग्यास धाल, छन्थाय् जिं निम्ह ज्यामित ब्वना हयागु दु, छं इमित न्याना काःसां ज्यू। इपिं न्ह्याबलें छम्ह हे जुइ। इपिं बल्लाः बुँज्या यायेत नं ज्यू, जितः गाक्क ध्यबा माः। अले इपिं छंगु हे जुइ। साहुनं इमित स्वयाः मन लुधंकल। अले वं न्यन, छगू ला कि निगू? थःगु निम्हय्‌सिनं नं धयाहल, निगू हो। जिल का धकाः साहुनं जिल धाल। बुरिया काय्‌म्ह साहुयाके ध्यबा कयाः वन। इमिसं ला छुं थूगु हे मखु। इपिं निम्हय्‌सित च्यःकथं न्यानाः काये धुंकाः इमिसं म्हां म्हां धाय्‌क साहुया क्यबय् ज्या याके धुंकल। इमिसं धाःसा व साहुनं धाःगु छतिं हे थू मखु, बरु इमित कोरां दाये धकाः जकं ख्यात। निम्ह अस्यःपिन्सं बुरिया काय् ला इपिं स्वयाः नं तसकं चाहिँ नि थकाःम्ह झंगःम्ह लानाच्वन धइगु वाः चाय्‌कल। उपिं साहुया तुतिइ भ्वपुयाः बिन्ति यात, मालिक, जिमिसं जीवनय् गबलें हे ज्या याये नंगु मदु। जिमिसं चिधंगु ज्या धइगु याये मयाना, ज्या मयाःपिन्त याकेगु खः। जिपिं घरानया मनूत खः, सकसिनं हनाबना तय्‌काच्वंपिं। व ल्याय्म्ह मनुखं जिमित नकेत सःतूगु खः। तर अझ चाहिँ पुक व ला जिमिगु म्ह नं आत्मा नं छन्त मिया थकल खनी। हराम साहुनं धाल, छिमिगु आमु खँ जितः माःगु मदु। जिं छिमिगु पलय्‌स यक्व ध्यबा पुलाः न्याये धुन। थुकियागु खँय् जितः वास्ता मदु धकाः धाल। बिन्ति बिन्ति यानाः निम्ह अस्यःतय्‌सं करुणाया भावं भिक्षा फ्वन। जिपिं तसकं थगय् जुल, छन्त नं थगय् यात। जिपिं नाप छं सुं मनू छम्ह छ्वयाहल धाःसा वयात मालाः छंगु ध्यबा ल्ह्वकाः छन्त लित बी हये धकाः धाल। अले साहुनं मयः मयः थुपिं ला तसकं चाहिँ छुं हे मस्यूपिं खः धइगु चाहिँ नि मतिइ लुइकाः अले छम्ह छ्यः इमि ल्यूल्यू छ्वयाः चाहिँ नि व थःगुतय्‌त माय्‌के छ्वत। उबलय् तक बुरिया काय्‌म्ह सल गयाः मेगु गामय् थ्यंकः वने धुंकल। व चाकमरि पसलय् दिनाः निपा ल्हातं चिचय् यानाच्वन। थुकियागु गुबलें मखंगु व्यवहार खनाः पसः थुवाः अजू चायापुं न्यन। ग्याःगु पहलं न्यन, छन्त थपाय्‌सकं चाकमरि यःसा ध्यबा पुलाः गुलि यः, उलि नःसा जि हे ज्यू नि। ओहो, मखु हो, जिगु नां भुजिं खः, बुरिया काय्‌नं धाल। भुजिंनं ध्यबा हे मपुसे चाकमरि नयाच्वन धकाः छिमि बाःयात धा हुँ, वं तुरुन्त थुइ, व जिमि हे पासा खः। पसः थुवाः ब्वाँय् ब्वाँय् वनाः थः बौयात भुजिंया खँ कं वन। बौम्ह तमं जागय् जुल। मूर्ख छ, भुजिंनं गथे यानाः नइ? पसः सुनां स्वयाच्वन? का हुँ, याकनं पसलय् पाः च्वं हुँ। उबलय् बुरिया काय्‌नं थःगु म्हिचा जाय्‌क चाकमरि स्वथनाः सल गयाः वन। लँय्‌सं छम्ह बुरि थः बांलाः च्वंम्ह म्ह्याय्‌म्ह नाप वयाच्वंगु खन। म्ह्याय्‌म्हय्‌सिया बांलाः रूपं वयात सालाकाल। व म्ह्याय्‌म्हय्‌सिथाय् लिक्क वन। वयात काचाक्क सालाः सलमय् तयाः बुरिम्ह मांम्ह छु जुल धकाः धाये मलावं व बिस्युं वन। थपाय्‌सकं सल ब्वाकाः यंकूगुलिं त्वलय् जुयाच्वन। अले चिल्लाय् दनाः हालेत्यंबलय् ल्याय्‌म्ह मनुखं थथे धाल, छिमि म्ह्याय् पीर काये मते छं, जिगु नां जिलजं खः। बुरि चिल्लाय् दनाः ततःसलं हाःबलय् मनूतय्‌सं भुं वल। बुरिं इमित सकतां खँ लिसे लिसे कयाः कन, जिमि म्ह्याय्, जिमि म्ह्याय्‌यात अपहरण यात, वं जिमि म्ह्याय्‌यात ब्वाके यंकल, वइगु नां जिलजं खः। मनूत वयात स्वयाः न्हिं न्हिं धाल, छु? छिमि म्ह्याय्‌यात ट्याप्प ज्वनाः छिमि जिलजं ब्वना यंकल का। छं छाय् थथे म्वाः मदु खँय् पीर कयाच्वनीगु? व तःधि जुइ हे जुल, छु छं थः म्ह्याय् सदां छ नापं तुं तयातयेगु इच्छा ला? छिमि जिलजं नं पियाच्वने मफुत, उकिं वं ब्वय्‌का यंकल का, बां हे लात नि वयात। असिलं ल्यासेम्हय्‌सित ब्वना यंकाः जंगलय् वन, अले जंगलय् चाहिँ पलख दिनाः आराम काल। ल्यासेम्ह मिसायात नं अस्यः यल, अले साप न्ह्याइपुल धकाः इमि बिचाः यात। इपिं अन दिनाः पलख जाय्‌काः आराम कयाच्वंबलय् छम्ह भालुं तुयुपिं इमुचातय्‌त नयाच्वन। भालुं थःगु लागाय् पंगःत वःगु खनेवं छकलं हय्‌काः वन। अस्यः भालु नाप भेराभेर जुइक ल्वात। अले भालुया न्हासय् दायाः ग्वतुकाः धुलय् बुत्तु बुल। तर थःके छुं ल्वाभः मदुगुलिं भालुयात स्याये मफुत, न त वं ख्यानाः छ्वये फत। वइ म्हिचाय् च्वंगु दक्व ध्यबा ख्यालब्याल जुइक वात, ताःई तक अस्यः जन्तुलिसे ल्वात। अले त्यानुसे च्वनाः आः ल्वाये फइ मखुत धकाः जक मतिइ तयेवं छम्ह साहु अन थ्यंकः वल। साहुनं बँय् वानाच्वंगु ध्यबा जक खनेवं लोभया तालं ध्यबा मुंकाः काल। वं ध्यबा मुनाच्वंबलय् असिलं भालुया न्हाय् धुलय् बुत्तु बुलाच्वंगु खनाः छं भालुयात छु यानाच्वनागु, गथे जुयाः थ्व ध्यबा वानाच्वंगु धकाः तक नं न्यने मफु। अले ल्याय्म्ह असिलं धाल, भाजु, थ्व मेपिं थें पुलांम्ह जंगली भालु मखु। जिं वइगु न्हाय् धुलय् बुत्तु बुलेवं वइगु मेगु सिथं अथवा प्यनं ध्यबा कुर्का हइ थ्वं। थ्वया सिक्क ल्वाये मं दु, जिं थ्वयात थःगु बसय् तये धुन, थ्वं छुं याइ नं मखु। साहु उत्सुक जुयाः अस्यःके न्यन, छं थ्वयात मीगु खः ला? थ्वयात न्याइम्ह मनू भिंम्ह जूसा जक मी, तर मी मखु। तर जि छगू लक्ष्य म्हो दामं थ्वयात मी मखु। छं स्व रे, भालुं छन्हु हे 10 द्वः खि फानाबिल। असिलं लिसः बिल। साहुनं बिचाः यात, धात्थें ध्यबा बीम्ह खः थ्व। थ्व ला जिं यानाच्वनागु ज्या स्वयाः नं चाहिँ तसकं बांलाःगु ज्या जुल। थ्व भालु जक दःसा ला जिं ज्या यानाः नये माली मखु। कमय् यायेगु चिन्ता हे मकाःसां जिल। अले साहुनं 1 लाख ध्यबा ल्याःखात। असिलं वानाच्वंगु फुक्क ध्यबा नं हिंकाल। अनंलि का भालु ज्वँ, अले वइगु न्हाय् धुलय् बुत्तु बु धकाः धयाः साहुके ध्यबा कयाः मिसायात ज्वनाः सलय् गयाः वन। वनाच्वंच्वं असिलं छम्ह धोबिया छवाः तक हियातःगु वसः निभालय् पायेत चकंकाच्वंगु खन। अले असिलं धोबिया म्हुतुइ ई बुया मवतले वयाथाय् न्ह्यःने च्वनाः थःम्हं हःगु मरिप्वः फ्यफ्यं नयाच्वन। असः नं धोबियात नं मरि छकू बिल। मरि सवालं धोबियात सालाः तल। अले असिलं धाल, छं चाकमरि यय्केगुलिं जि तसकं लय्ताल, जितः थ्व यः, थ्व साधारण चाकमरि मखु। व ला हुँ व गुँइ च्वंगु सिमा विशेष हे सिमाय् सइगु खः। व सिमाय् अन च्वंगु छगू पुखू लिक्कसं बुया वइ। अन वनाः छन्त गुलि माः उलि खाना हिँ। व मरि न, अले पुखुलिइ च्वंगु यचुसे च्वंगु खंसे च्वंगु लः त्वँ। छं यक्व खाये फःसा हयाः म्यूसां ज्यू। अले ध्यबा मुंकि, थ्व धात्थें गजबगु पति चाकमरि खः। धोबिं बिचाः यात, अले व नं गुँइ वनेगु इच्छा यात। अले लं छकः स्वयाच्वँ धकाः धयाः धोबी अनं असःयात त्वःताः वन। लं दक्व मू तूगु थिकेगु सिलिक व साटनया कापःयागु जुयाच्वन। असिलं नं व दक्व मुंकाः प्वःचिनाः सलमय् तये हल। अले अनं व मेगु गामय् वन। छकः अन वं रंगीबिरंगी कापःत सिमाया छकचाय् खायाः ततःसलं प्रार्थना यात। हे जिगु जादुया सिमा, हे खंके मफुम्ह द्यः, जिगु निंतिं सिलिक व साटन ह्वय्का ब्यु। अनं वनाच्वंम्ह छम्ह साहुनं थथे हालाच्वंगु तायेवं अजू चाल। रंगीबिरंगी स्वां थें नं सिमाय् नं सिलिक व साटन ह्वइ ला? गजब, तसकं हे गजब। स्वर्गय् जक थथे जुइ का, तर मृत्युलोकय् नं सिलिक सिमाय् ह्वइ ला? थ्व नं सुनानं ताःगु खँ खः ला? अले व असःथाय् वनाः न्यन। छं छु यानाच्वना हो? असलं धाल। थ्व ला अजू चायापुगु सिमा खः, मेमेगु सिमाय् स्वां ह्वय्की थें थ्व सिमां सिलिक ह्वय्की। छ थुकी थाहां हुँ, कचाय् फ्यतु, अले धा, हे जादुया सिमा, जिगु निंतिं सिलिक व साटन ह्वय्की। अले वं अथे हे याइ। अले छं नं जुजु लानिपिन्सं थें चाहिँ नि वसः चाहिँ नि लं हितु हिलाः फी दइ। स्व, हुंकन च्वनाच्वंम्ह जिमि कलाः खः। वं थौं फ्यूगु वसः कन्हय् फी म्वाः, छन्हु फ्यूगु कन्हय् फी म्वाः। अले छं नं चाहिँ नि अथे हे यानाः चाहिँ नि न्हू न्हू वसः फी दइ। अले छ भाग्यमानी मखु ला धकाः धाल। साहु ला कापः कारखानाया मालिक जुयाच्वन। वं मतिइ तल, जिगु पसलय् तयेत छाय् कारखानां लं न्यानाच्वनीगु? अले लं सुइपिन्त छाय् ध्यबा बियाच्वनीगु? ज्यामि तयाः छाय् चाहिँ नि झ्यातुसे च्वंकाच्वनीगु? थ्व सिमा जूसा भचा जक बिचाः याःसां का, जिं छुं ई लिपा हे ज्यामि तयेत कचकच याये म्वायेक हे यक्व हे ध्यबा कमय् याये फइ। थ्व जूसा ला तसकं बांलाःगु ज्या नं खः। उकिं साहुनं असःलिसे मोलतोल यात। वं असःयात यक्व दां पुलाः जादुयागु सिमा न्याना काल। अले साप न्ह्याइपुसे च्वंक ई छ्यानाच्वंम्ह ल्यासेम्ह ज्वनाः असः सलमय् च्वनाः वन। साहु लय्‌लय्‌तायाः सिमाय् थाहां वन। वसः ह्वया वयेमा धकाः प्रार्थना यात। असलं स्यंगु प्रार्थना हानं हानं यात, तर छुं हे मजू। साहुं नं न्हिच्छि प्रार्थना यात। अले वइके च्वंगु सिमा थें जादुया सिमा थ्व मखु धकाः वाः चाये न्ह्यः हे वइगु सः सुइ धुंकल। न्हापायापिं निम्ह असःत, गुम्हत बुरिया काय्‌म्ह असिलं झंगः लाःगु खः, इपिं ला बुरिया काय्‌यात मां जुजुं जुयाच्वन। इपिं व हे चाकमरि पसलय् थ्यन। इमिसं चाकमरि काल, अले वंवं इमिसं म्ह्याय् त्वःफिकाच्वंम्ह बुरी नापलात। इपिं प्यम्ह न्यासि वंवं भालु नाप बहँय् स्यंक आःतकं ल्वानाच्वंम्ह साहु नापलात। साहुनं भालुयात कथिं दायाः स्यानाबिल। अनंलि इमिसं आः शहरय् च्वंपिं मनूतय् ख्वाः गथे यानाः जक स्वयेगु धकाः पीर कयाच्वंम्ह धोबिया मन शान्त यानाबिल। इपिं सकसिनं छगू नगरय् ल्याय्म्ह असः नापलात। इमिसं छु यायेमाःगु यायेवं असलं धाल, जि असःम्ह मनू मखु, जि ला खुँ खः। जिं छिमित सकतां लित तुं बी, तर चाकमरि फुक्कं नइगुलिं उकिया जिं दां पुले। न्ह्याइपुकेत जिं थुजाःगु ज्या यानागु खः। यदि सुं मनूतय्‌त छुं वस्तु तसकं आवश्यक जुइवं इमित गुलि याकनं ह्वाये ज्यू धकाः जक चिन्त्यनागु खः। वइगु न्ह्याइपुसे च्वंगु वचन व पहलं इपिं दक्वं लय्‌ताल। वं इपिं सकसित साप साक्क नकाः नाइसे च्वंगु लासाया व्यवस्था या धकाः उजं बिल। इमिसं लय्‌तायाः साक्क जा नयाः थःपिंगु वस्तु लित काये खनीगु जुल धकाः याउँक द्यन। उबलय् तकया दुने असिलं ला गांया पालित घुस नकाः नाय्‌खिं च्वय्‌के बिल। यदि स्वइगु छेँय् सुं नं पाहां लहिनातःगु दुसा छेँ थुवालं पाहांपिन्त कन्हय् सुथय् जुजुया सभाय् हाजिर जू वयेगु उजं ब्यूगु दु। इपिं म्हमस्यूपिं मनूत देशय् वयाच्वंगु दुसा इपिं सुराकित खः। सुनानं उजंया पालन मयात धाःसा इपिं देशद्रोही जुइ, अले वइत तुरुन्त यःखानाः स्यायेगु दण्ड बी। निम्हं असः, बुरी, निम्हं साहुत नाप धोबी थ्व न्यनाः नुगः हे थुरथुर खाकाच्वन। ग्यानाः गिनाः इपिं ला बिस्युं वन। ब्वाँय् वने फक्क वनाः आः ला छुं जुइ मखुत धकाः धइगु सीकाः छम्ह असलं मेम्हेसित धाल, दाइचा, जि गांयाम्ह असः, छ शहरयाम्ह नांदंम्ह असः, तर थ्व मनू ला असःतय् जुजु जुयाच्वन खनी। झीसं वइत ध्वंलाये फइ मखुत। झीपिं मेपिन्त झंगः लानाः नइपिं, तर आः झीत झंगः लाकाच्वनेमाल। झीपिं प्वने धुंकल, नु, आः शहरं पिहां वने नु। असःतय् जुजु बांलाःम्ह मिसालिसे न्ह्याइपुसे च्वंकाच्वन। मेखुन्हु जिं व नाप खँ ल्हानाबलय् वं धाल, थगय् जक यायेगु ज्या न्ह्याइपु मजू, तर भचा बुद्धि दय्काः बुद्धि पुरे यानाः थगय् यायेबलय् थुकिया रंग हे मेगु, सवाः हे मेगु। बाखं क्वचाल।